भगत जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे चले के महाराज लेट हो जाई। तो पहलो ने आज बहुत लेट खन तो हम का करें। लइको पक्का सरकारी बनू। पक्का एकदम पक्का सरकारी बा। हाँ तब चली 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 चल के होम गार्ड में नया बहाली बा। हाँ दा रोम रोम भाइयों चली चली। सिस्टम पार देंगे। लड़का लंबाई चौड़ाई में बा 6 फुट के कम नहीं। हाँ और सरकारी सर्विस बा। ये घर वालू हाँ हाँ ये घर बा। कहते हैं प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। बैठल जा, बैठी बैठी, प्रणाम प्रणाम, बैठी बैठल जा। तब और सब सुनाओ जाओ। और सब सब बहुत बढ़िया बा। हाँ चले आज बा लड़का बा खरीद रहा। अच्छा अच्छा अच्छा, हाँ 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 अब ये लोग के सरकारी लड़का चाहिए नौकरी वाला। हाँ। है वो लड़का तो बा सरकारी। ना तो ई तो सरकारी बोल रहे बा। हाँ हाँ, कोनो दिक्कत नहीं है। हाँ। नयका बहाली हो। सरकारी लड़को बाटे या घर द्वार सब बनले बनावल बा। हाँ उधर तो कोई दिक्कत नहीं। तो नाश्ता पानी मंगाई। हैं? नाश्ता पानी नाश्ता पानी अभी काहे कि मैं अपने लड़के को दिखा दी पहले। लइकवा देख ले। हाँ अच्छा अच्छा। बाबू आराम पिलाट, ग्रहण के लागल नानू हो। बाबू आराम पिलाट। आवा आवा। खतरनाक बा। ग्राम पिलाट कोई देख लिया। प्रणाम। बाबू राहुल तन कुर्सी दो, कुर्सी दो बबुआ के। भाई ना होगा बैठ, दखल मिया ले। देख लिया। लइको तो साफ राम पिलान ठीक नहीं बा। नाम जैसन बाटे वैसन कामो बा रही को। लेकिन ठीक है ठाक बा। कुछ पूछे हो तो पूछ लिया। एमे पूछे का बा जब सब कुछ क्लियर है बा। यहाँ के बतैबे कैले बानी कि लड़का सरकारी नौकरी में बहाली बा। हाँ पूछे का बा। खुरपी हो जो चला। लड़का में देख लिया है ना, लड़का में कोनो कमी नहीं के। 6 फीट के लड़का बाटे, गोर कपिल एकदम, माने सने लड़की चाहिए एकदम। ना लड़की अगर बढ़िया रही तो समझे दिक्कत बा। ना ठीक बा। लड़की तो एक नंबर भी लड़कियों लड़कियों एक नंबर भी है। ओकर टेंशन लेना है। हम देखले बानी लड़की अच्छा भी है। लड़की खातिर लड़का जोड़ा लगोला बने तो हम बताई दी। तब माने अब तो लड़का लड़का ठीक बा। जा बबुआ जा। जा बाबू जा। प्रणाम प्रणाम प्रणाम। तब इस लोग के कुछ नाश्ता पानी दियाओ। हाँ नाश्ता पानी तो अबे कर बबुआ। बिस्कुट ले आओ तो। तनी आगे खींच ली। तब लड़का तो हमनी के पसंदे बा। देखिए ले निशान। हाँ आ लड़की कब देखे आओ तनी बताई। ए महाराज बिस्कुटवा रखी ना का अब ये खाता रहुओ। अरे लड़की अभी तय तमान हो जाई तब न लड़की देखे जाए के बा। आ मान ली तय तमान ना पटल, रुआ बिस्कुट खा के चल जाए, फिर हम रुआ घरे ना आम खाए तो फिर मजा ना आई। पहले तय तमान तय हो जाओ कि का लेन देन में बा ना बा, और सकान बा कि ना बा, ओकरा बाद रुआ खात रही ना महाराज। लड़को के तो बपो बुझाता साफ लीचड़ बा। लिखा वाल लगे सब शेयर वाल लगे बात से का करे। तो मुंह में से बिस्कुट पकवा देलो। अच्छा ठीक बा। बतिया ले के लड़की दे। वाला ए का महाराज खुसर ना ना ये बात तो हो जाओ तो तमान हाँ? का मांग बराबर। मांग अगुआ जी नहीं बतैले। अगुआ जी तो अच्छा हम ये बोल देता नहीं। हाँ बता दी। देखी ये बेरा के जुग जमाना सब पता बा कि प्राइवेट लड़का से का हाल बा। एगो करकट में घर रहता, उखनियों के 1 लाख रुपया तिलक एगो गाड़ी चाहिए। घर दुआर देखते बानी हमार। आ लड़का एकदम नायका बहाली होमगार्ड है, कोनो दिक्कत नहीं के, सरकारी सर्विस बा। तो एमे ज्यादा कुछ का कहम रुआ जानते बानी कि एगो कौन महाराजा पलंग सेट आवता जन पूरा एकदम अथी बक्सा वाला रहता। हाँ हाँ का आ बात है। लड़की आई तो फिर कपड़ा धोए खातिर वॉशिंग मशीन चौबे करी। रुआ लोग आएम तो ठंडा पानी अगर पियावे को तो खातिर फ्रिज उरी चौबे करी भले बा। का। अगर मान ली कि घर में सब कुछ बा, एसी नहीं खे, एगो एसी दे देम तो मान लिया तो ठंडा के दिन भाजी बोट गुल बनी। गर्मी के दिन में आएम तो रूम में कम से कम एसी उसी के मजा रोवेले उनके मिली। हम अपना खातिर नहीं कहत ना का। आ कूलर उलर ये सब तो आम बात बा। आ रुआ एगो है
अंगुरिया इतना मोट ज्यादा है सब ना, अंगुरिया इतना मोट एगो चैन लड़का के दे दे आ 6 लाख रुपया दे दे बाबा तनी नहीं ना जाई लो रायो का कहीं ना जाएंगे। हाँ राज में सब लोग के हम जाओ तो तो जवान दलीदर खानी मांग करता तो देखलो नहीं क्या ना उहे ना तो बुझाता कोई धन दौलत देखलो नहीं कितना मांग करता ओकरा के कोई कि सीकरी है एसी फ्रिज सब चक्कर छोड़ आ ना तो इन्होंने जोड़ गत कह के 4 लाख रुपया दे दिए हैं आ ना मानी तो 5 लाख दिया हमें क्या पहले मैंने 4 लाख पे कोशिश करे के बाद मना लिया ठीक बा एसी उसी के ना बाद ना एसी फेसी आई अंगूरी उतना सोना उतना ना दे यही बात हाँ यही बात हाँ तब बोला जाओ। देखिए यहाँ के सकान बा आई कूलर आ फ्रिज वॉशिंग मशीन ये सब ना मिली अच्छा अच्छा सकान नहीं के और रुपया नगद कहे 3.5 लाख रुपया दिया बहुत लोग पैसा दिया ये तो बात राय बा ये सकान बा बोले का रुआ लोगन बियाह शादी करे चल देले बानी महाराज। ये बार गरीबों के कूलर मिला था सुनी फ्रिज आ एगो वॉशिंग मशीन दे देम एसी फेसी कूलर उलर मत दी ठीक बा वो हम लगा लेम आ जौन पैसा जौन कहनी हो कि 3.5 लाख देवे के तो उतना में ना फरियाई तुम ना फ्री ना वो बहुत कम हो जाता रुआ लोगिन माने अब का कहीं हम ये तो मान ले कि जे कम होता तो लड़कवा होमे गार्ड में बात रोगा नानू हो होम गार्ड के कम बोलता नहीं महाराज घंटा लगा तो उससे तो बेसी चौकीदार के कीमत बा रुआ नहीं जानो ये बड़ा सरकारी नौकरी भइल भगवान से भेंट कइला के बराबर बा यही भाई थोड़े बोलने बनी होम गार्ड के पावर से ही बना गइल बा पावर तो बा हल्का में होम गार्ड के मत ली गार्ड नाम सुनतनी लो होम गार्ड में बा हाँ। ना तो उतना से ना होई देखी आई चली जरा के 10-20 हजार और दिवा कुछ ना 5 लाख रुपया ना 5 लाख तो बहुत बा चकाने नहीं के 5 लाख चलिए 4 लाख रुपया दिया आ सिकड़िया सिकड़ी जाए चली पैसा कम करा देनी तो एगो बात सुन ली लो अब हम बात कह देता नहीं बोले राउर बात हम रखनी 4 लाख लेकिन कम से कम ओकरा के चढ़े ओढ़े खातिर एगो गाड़ी रुअल गुन दे दे अब एमे मत कहम ना राउर इज्जत हम करता नहीं जे कह देनी बुझाता लड़की है के बदलो जवान लड़का पैदा कर एवन मांगता तू तो अपने वाला बताओ सब करता रहे हां इन्ने से छोड़ा होते इन्ने बढ़ा देता तब का कहता नहीं बाबा का कहीं तो नहीं बाबूला सौ के करो नहीं करो तो सरकारी बा प्राइवेट नहीं के सरकारी नौकरी बा लइया तनी भर महंग सहत कर जब एक घर में आ जाए ओकर बाद तारा कौन तकलीफ टेंशन ना जिसका सरकारी बा कौन हालत नहीं खाए जा 4 लाख काट चलो तनी हिम्मत करो चलो दिया जाए बढ़िया लड़का आ नौकरी वाला खोजबा तनी लगी ना रुपया लगबे करी ठीक बा होम गार्ड के बड़ा वैल्यू हो गइल बा ठीक बा तब हो गइल 5 लाख रुपया गाड़ी सिकड़ी सब हो जाई नो हाँ हाँ चली अब बिस्कुट खाई आप बिस्कुट खाई जी खाई ना तब यही से तब देखिए यही से रिश्ता जुड़ता एकरा पहले रिश्ता कहाँ रहा महाराज है ले बाबा के दी अरे मेरा मोबाइल पर भी हो ना बाबा किया होता नहीं हमने के अपने ना खाए पेट खराब खाई लो देखिए यही जिससे रिश्ता जुड़ता बिस्कुट मत समझी एकरा के रसमलाई समझ के खाई काहे से कि सरकारी नौकरी के घर के समझ नहीं ठीक बात है वो काम करी रसमलैया रखी रहुआ खाए हमने खा लेंगे सरकारी नौकरी वाला की यही इज्जत होला बड़ा बात सही बोलनी बड़ा इज्जत भाई तो आई लोग पहले लड़की देख ली लोग हाँ ओकर बाद से लड़की देखे तो बताई जे दिनों धरा जाई फोन पर बात हो जाई ठीक बा फोन पर बात हो जाई ठीक बा चलते हैं सब प्रणाम ठीक प्रणाम